जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ 36, आप मन के संग हों मैं प्रकाश। तो अब हमन मनात हन छत्तीसगढ़ के राज्य स्थापना दिवस, जेकर 20वां वर्षगांठ मनाए जात हे। छत्तीसगढ़ ला बने अब 20 बछर पूरा हो चुके हे। 20 बछर पूरा होए म अलग-अलग तरह के कार्यक्रम करे जाथे। छत्तीसगढ़ म तो कार्यक्रम होतेच हे, लेकिन एकर अलावा सात समुंदर पार भी जो हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी हे, ओहू मन कार्यक्रम करथे। तो एक संगठन हे नाचा, जेमा जतका भी छत्तीसगढ़िया भाई बहिनी हे, वो उहाँ जुरियाथे और एक मंच म आके ओमन एक दूसर से ये राज्य स्थापना दिवस के अवसर म मिलथे जुलथे और ओखर बर एक बढ़िया ही सुग्घर कार्यक्रम घलो होथे। नाचा एक ऐसे संगठन हे, जेन विदेश म रहइया जतका भी छत्तीसगढ़िया भाई बहिनी हे, उखर एक समूह हे। एमन एक संग रहिथे अउ जुड़े रहिथे अउ संगे संग बीच-बीच म इमन कुछ-कुछ कार्यक्रम भी करत रहिथे। संगे संग कुछ सामाजिक सरोकार भी हे, जेला एमन निभाथे। यही जो संगठन हे नाचा, एकर बारे म हमन आज राज्य स्थापना दिवस के अवसर म कुछ जाने के प्रयास करबो। तो चलो सीधा हमन जुड़थन, सीधा अमेरिका ले हमर संग जुड़त हे नाचा के वाइस प्रेसिडेंट शत्रुघ्न बरेठ जी, संगे संग हमर संग जुड़त हे पंकज अग्रवाल जी, जेन कनाडा से जुड़त हे। आप दोनों झन के बहुत बहुत स्वागत हे। नमस्ते जी। सभी को। शत्रुघ्न जी, सबले पहली तो हमन जानना चाहबो कि आप मन कोन ढंग ले राज्य स्थापना दिवस ला मनावत हा? प्रकाश, सबसे पहले तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद कि हमला कवर करत हा और इतना ज्यादा सपोर्ट करत हा नाचा के हमेशा। तो हर साल हमन छत्तीसगढ़ राज्य के स्थापना दिवस यहाँ मनाथन, दिवाली के संग में कंबाइन करके। हमेशा जितने भी चैप्टर्स हैं, हमन ये प्रोग्राम जरूर करथन। बट इस साल का होथे, आप मन जानत हा कि कोविड-19 के कारण बहुत आदमी ले इकट्ठा हो पाना बहुत मुश्किल है, समझ जावा, और मतलब एक खतरनाक कंडीशन भी हो सकत है अगर ज्यादा आदमी इकट्ठा हो तो। इसलिए इस साल हमन का करेन कि ये चीज ला वर्चुअल, हमर जो कमेटी डिसाइड करे कि क्यों ना एला हम एक वर्चुअल इवेंट के रूप में मनाया जाए, ताकि मतलब हमन अपन, का बोलते हैं कि छत्तीसगढ़ के जो स्थापना दिवस हर साल मनाथन, ओला भी मना लेबो, और साथ ही साथ मतलब कभी ओकर कमी कोई ला खले भी नहीं, समझ जाओ कि इस साल ओकर उत्सव हमन राज्योत्सव नहीं मना सकेन करके। जी। तो मतलब यही मोटो ला ध्यान में रखते हुए, हाँ। जी। बिल्कुल, इस साल वर्चुअल के माध्यम से होथे। अदरवाइज हर साल हमन एला और दिवाली फेस्टिवल साथ में मना के हमन बहुत अच्छा से मतलब राज्योत्सव मनाथन हर साल। जी। हमर संग कनाडा से पंकज जी जुड़े हुए हैं। पंकज जी, आप मन से मैं जानना चाहूँ कि होथे का कि जब कोई व्यक्ति जो है सात समुंदर पार विदेश में जाथे, तो कहीं ना कहीं अपन लोगन के कमी ओला खलथे। तो ये जो नाचा एक जो एसोसिएशन आप मन बनाए हो, एखर माध्यम से जतका भी छत्तीसगढ़ के लोगन हे, ओमा जुड़े हुए हे, कैसे लगथे? अउ एखर पीछे हमन मंशा जानना चाहेंगे कि ये जो एसोसिएशन है, वो ओखर गठन कैसे होइस हे? बिल्कुल सही बात आपने कही प्रकाश भाई कि जब हम सात समंदर पार सब साथ इधर आए हैं, हमारे मन में जरूर एक वो रहती है कि हम आपस में लोगों से मिलें, आपस में हमारी संस्कृति के बारे में बात करें, हमारी संस्कृति को बढ़ावा दें। तो नाचा को बनाने के पीछे यही सोच है, ताकि हम सब मिलकर सात समंदर पार, चाहे वो यूनाइटेड स्टेट्स ऑफ अमेरिका हो, कनाडा हो, ऑस्ट्रेलिया हो, सिंगापुर हो, नाचा के माध्यम से हम छत्तीसगढ़ की संस्कृति को बढ़ावा दें, ताकि हमारी आने वाली जो पीढ़ी है, जो यहाँ रहेगी, जो अपने स्टेट से दूर रहेगी, वो भी संस्कृति को समझ पाए, छत्तीसगढ़ी संस्कृति से जुड़े। तो वास्तविक माध्यम से जो हम छत्तीसगढ़ स्थापना दिवस मना रहे हैं, उसमें आप देखोगे कि हर पीढ़ी के लोग बढ़ चढ़ कर हिस्सा ले रहे हैं। उसमें छोटे बच्चे हैं जो गाना गा रहे हैं, चाहे वो अमेरिका से हो या कनाडा से हो, सिंगापुर से हो, छत्तीसगढ़ के लोक कलाकार हैं। सो हर पीढ़ी दर पीढ़ी हम संस्कृति को बढ़ावा देना चाहते हैं, इसी के पीछे नाचा की सोच है। और नाचा जो है वो अमेरिका में एक नॉन प्रॉफिट ऑर्गेनाइजेशन है। एकलौती ऑर्गेनाइजेशन है जो लीगली, लाइक ना, यहाँ टैक्स के माध्यम से एक 501(c) होता है, उसके लिए नाचा को नॉन प्रॉफिट स्टेटस मिला हुआ है। हम यूएस के 17 स्टेट्स में मौजूद है। उसके अलावा हम कनाडा में टोरंटो, वैंकूवर में मौजूद है, सिंगापुर में मौजूद है, ऑस्ट्रेलिया में मौजूद है। तो सारा इसके पीछे ये है कि कैसे हम सब मिलजुल कर, जो हम छत्तीसगढ़ को छोड़ के आए हैं, हम छत्तीसगढ़ कनेक्टेड रहे, छत्तीसगढ़ की संस्कृति को बढ़ावा दें। जी। अच्छा, शत्रुघ्न जी, आप मन वाइस प्रेसिडेंट हो, आप मन से ये जानना चाहबो कि ये जो संगठन है नाचा एसोसिएशन, ये अभी के स्थिति में अगर बात करे जाए तो कै बछर हो गए हे और अभी के स्थिति में कौन तरह ले काम करत हे, का का अउ काम करत हो? मिलना जुलना तो ठीक है, ये संगठन के जरिए होथेच हे, लेकिन अउ का का काम आप मन करत हो? तो नाचा अगर ऑफिशियल रूप से देखिए तो यह फरवरी 2017 में स्टार्ट होइस हे, समझा, है ना? जी। तो पहले भी हम 2-3 महीना पहले से स्टार्ट कर दे रहे हैं लोग मन से कांटेक्ट करना और कांटेक्ट बढ़ाना, एक मतलब जुड़ना। बट फॉर्मली फरवरी 2017 से स्टार्ट होइस हे, तब से लेके हमन बहुत सारा मतलब इवेंट हमन अमेरिका में कर चुके हैं, जैसे कि नेशनल कन्वेंशन होथे, ओला करे हन। अभी सीएम साहब बघेल जी यहाँ अमेरिका के दौरा में रहिन, तो ओकर साथ में हमन डिनर के प्रोग्राम करे रहेन। ओकर साथ ही साथ मतलब कुछ डोनेशन इवेंट भी हमन छत्तीसगढ़ में करे हन, जैसे एक अनाथालय में, मैं जब 2018 में छत्तीसगढ़ में रहे, तब एक अनाथालय में जाके मतलब मैंने वाटर फिल्टर और कूलर डोनेट करे रहेन। साथ ही साथ जब कोविड के केसेस ज्यादा होइस छत्तीसगढ़ में, तो हमन मास्क डोनेशन भी करे रहेन। एकर साथ ही अभी इस साल से हम नाचा में है एक, वहाँ के जो स्टूडेंट है, जो मन इंजीनियरिंग कॉलेज या मेडिकल में सेलेक्ट होही इस साल, और जोन मन के फैमिली के आय जो है 3 साल से कम है, ओकर लिए एक स्कॉलरशिप प्रोग्राम उड़ान के स्टार्ट करे हन। एकर अंतर्गत अगर जो भी बच्चा सेलेक्ट होही, ओमन के पूरा कोर्स के फी जो है नाचा बेयर करी, चाहे वो 4 साल के कोर्स होय इंजीनियरिंग के या मेडिकल के 5 साल के कोर्स है, पूरा कोर्स के फी ला जो है नाचा अपन तरफ से बेयर करी। तो ये एक बहुत अच्छा मतलब प्रोग्राम के स्टार्ट करे हन। ओकर साथ ही साथ मतलब पंकज लीड करते हैं एक स्टूडेंट विंग से यहाँ पे, जोन मन की कोई भी छत्तीसगढ़ के स्टूडेंट जो मतलब अमेरिका या ऑस्ट्रेलिया समझे या फिर कनाडा जो बाहर पढ़े बर आते हैं, ओमन ला अगर कोई काउंसलिंग के जरूरत पड़ी है, कोई भी इंफॉर्मेशन के जरूरत पड़ी, तो पंकज जी ओला लीड करते हैं। बहुत अच्छा मतलब स्टूडेंट विंग है। तो इस तरह से, और नेक्स्ट ईयर हम सोचत हन कि छत्तीसगढ़ में भी मतलब एला स्प्रेड करबो और वहाँ के यूथ मन ला भी जोड़बो, और जो भी वहाँ के हमला परेशानी समझ में आही, यूथ मन ला कुछ परेशानी आथे, तो ओकर अनुसार नया प्रोग्राम जरूर बनाबो हमन। जी, बिल्कुल। पंकज जी, अभी थोड़ी देर पहली शत्रुघ्न जी उड़ान के बारे में बताइस हे। नाम से ही स्पष्ट है कि जो भी अपन सपना ला पंख देना चाहत हे, उड़ान के जरिए अपन वो सपना ला पूरा कर सकत हे। अउ कुछ जानना चाहबो उड़ान के बारे में कि कौन तरह ले ये काम करथे, अउ अभी तक के रिस्पॉन्स कैसे हे ये जो उड़ान ला लेके लोगन के, का वो लोगन तक अभी तक पहुंच पाए हे? सो उड़ान हम नाचा ने इसी साल चालू किया है। उड़ान एक छात्रवृत्ति प्रोग्राम है नाचा का, जिसमें हम जो स्टूडेंट जो इंजीनियरिंग, मेडिकल या कोई भी प्रोफेशनल डिग्री के कोर्स करना चाहते हैं और उन 10वीं और 12वीं में फर्स्ट डिवीजन है और उन्होंने अब इंजीनियरिंग या मेडिकल में अपना एडमिशन सिक्योर कर लिया है, उनके लिए हम ये स्कॉलरशिप है, 3 लाख रुपए तक की स्कॉलरशिप नाचा देगा उड़ान के माध्यम से। और यानी ये हमने 2 महीना पहले हमने लॉन्च किया है, अभी तक काफी अच्छा रिस्पॉन्स है, एप्लीकेशंस आ रहे हैं। हम चाहते हैं कि आपके चैनल के माध्यम से हम इसको प्रमोट करें, ताकि हमारी आवाज जो छत्तीसगढ़ की आम जनता है, जो यानी वास्तविक नेटवर्क से जो आपके माध्यम से जुड़ी हुई है, वो भी उड़ान को प्रमोट करने में हमारी मदद करे। जी, बिल्कुल। तो अगर किसी को भी उड़ान में मतलब ज्यादा जानकारी चाहिए या फिर मतलब एप्लीकेशन, आवेदन वगैरह देना है, तो हमारी जो वेबसाइट है www.cgnacha.com में जाके और मतलब वहाँ पे जाके एप्लीकेशन दे सकते हैं। अभी भी ओपन है और जो भी मतलब स्टूडेंट जो हमला लगे कि मतलब एला जरूरत है और ओकर काबिल है, डेफिनेटली हमन सपोर्ट करबो। जी बिल्कुल, तो ये एक बहुत ही अच्छा कार्यक्रम चलाए जाथे नाचा के जरिए। अगर कोखरो में भी काबिलियत है तो फिर ओला बढ़े से नहीं रोके जा सके। नाचा ये बहुत सुग्घर पहल करे है। शत्रुघ्न जी, पंकज जी, अभी छोटे से ब्रेक के बेरा होए जाथे, ब्रेक के बाद फिर से आप मन से जुड़बो। और संगी हो, ब्रेक में जाए से पहले आप मन ला बता दन कि ब्रेक के ओ पार एक झन अउ नाचा के जो हमर जो सदस्य है वो जुड़ने वाला है, तो आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36। नॉर्थ अमेरिका छत्तीसगढ़ एसोसिएशन एहू दरी मनाही छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस। वर्चुअल ग्रांड कल्चरल इवेंट म शामिल होही राज्य के महामहिम राज्यपाल अनुसुईया उइके, संस्कृति मंत्री अमरजीत भगत अउ संगे संग होही सुआ, पंथी, ददरिया के धूम। राज्य के कलाकार मन दिही मनमोहक प्रस्तुति। त आवा, राज्य स्थापना दिवस ला धूमधाम ले मनाई। देखो जम्मो कार्यक्रम ला आपके अपन चैनल न्यूज़ 36 मा 2 नवंबर के संझा 6 बजे, रात 8 बजे अउ 10 बजे। सपोर्टिंग मीडिया पार्टनर न्यूज़ 36, छत्तीसगढ़ के आवाज। ऑफिस जाए के जल्दी मा, काम बुता के हड़बड़ी मा, का छूट गे हे दिन भर के छोटे बड़े खबर? अब नइ हे कोनो फिकर। आपे मन बर प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर रखे हन जतन के। देखव खबर हकन के। ब्रेक के बाद फिर से स्वागत है आप मन के। हमन एक खास कार्यक्रम करत हन, जेकर अंतर्गत सात समुंदर पार हमर संग जुड़त हे छत्तीसगढ़ के ही लोगन, जिन छत्तीसगढ़ के बाहिर रह के प्रदेश के नाम रोशन करत हे। हमर संग फिर से जुड़त हे पंकज अग्रवाल जी, और संग म हमर संग जुड़त हे शशि साहू जी, जो कि हमन कहे रहेन कि ब्रेक में जाए से पहली कि एक नवा सदस्य हमर संग जुड़ने वाला है। तो शशि साहू जी के मैं परिचय आप मन ला करा देता हूँ। शशि साहू जी जो है वो ज्वाइंट सेक्रेटरी है शिकागो में नाचा के अंतर्गत। तो आप मन के बहुत बहुत स्वागत है शशि जी। धन्यवाद। जी, एखर ले पहली कि मैं आप मन कना आंव शशि जी, मैं पंकज जी से जानना चाहता हूँ। पंकज जी, बहुत समय हो गया आप मन ला गए हुए छत्तीसगढ़ से, तो कितना मिस करथा आप मन? कौन चीज ऐसे हवय जेला सबसे ज्यादा आप मन मिस करथो छत्तीसगढ़ के? छत्तीसगढ़ ला मैं अब्बड़ मिस करथव। लाइक, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। सो, लाइक, मैं मिस करथव वो लोगों के अपनापन ला। सो, सब दोस्त, परिवार, जो अपनापन आपको जिनके बीच में आप बड़े हुए हो, वहाँ मिलता है, वो अपनापन आपको, आप जितना, आप सात समंदर पार चले जाओ, वो अपनापन नहीं मिलता। फिर उसके अलावा खान पान, त्योहार, छत्तीसगढ़ में आप मान के चलिए, हर महीने, हर 15 दिन में कोई ना कोई त्योहार होता है, जिसे सभी समुदाय के लोग मनाते हैं। यानी वो पर्टिकुलर एक समुदाय का नहीं होता था, चाहे वो कोई मेला हो या हो, सब मिलजुल कर सब मनाते हैं। और मैं मिस करता हूँ हंसोड़पन ला, लाइक, जो छत्तीसगढ़ी सेंस ऑफ ह्यूमर है, वो काफी डिफरेंट है बाकी स्टेट से। और जैसे अपन कोई भी चीज को ठो बोलते हैं, पानी गिर रहा है बोलते हैं, तो मैं जब छत्तीसगढ़ से बाहर आए पढ़े बर, मैं लोगों ला बोलों, कुछ ठो बोलों तो बोले, "ठो का होथे?" बट छत्तीसगढ़िया है अपन, तो वो चीज तो बोली हमेशा बचपन से ही है, ठो बोले बर पड़ही, पानी गिरे बर पड़ही। जी। और छत्तीसगढ़ के जो खास खास शब्द है, जेन ऐसे बोलथे ना कि अगर वो शब्द ल बोल दिया तो अलग से पता चल जाथे कि छत्तीसगढ़ ले आए है। कि अउ सुना भांचा, का हाल चाल हे, तो भांचा निकल के मतलब कि छत्तीसगढ़ ले आए हे। तो ये सब शब्द वहाँ सुनाई पड़थे कि नहीं पड़े? पड़थे आपस में। हाँ। तेकर बर नाचा बनाए हमन ला, ताकि आपस में, लाइक, जब गोठियात, लाइक, भांचा, मितान, ये सब सुने बर पड़ही तो अच्छे लागी। तो जैसे नाचा के माध्यम से हम जो इवेंट करते हैं, काफी अपना एक्सपीरियंस शेयर करते हैं, क्योंकि नाचा के ग्रुप में डिफरेंट एज के पीपल है, तो कोई अपना एक्सपीरियंस शेयर कर रहा है, कोई कोरबा से है, कोई बिलासपुर से है। तो छत्तीसगढ़ में अगर आप चांपा से कोरबा जाओगे तो चीजें बदल जाएगी, चांपा से बिलासपुर आ जाओगे तो चीजें बदल जाएगी। जी। तो काफी चीजों को जानने को भी मिलता है। तो कहे के मतलब भांचा, मितान, तनतन, ये शब्द भी सुने ल मिलथे छत्तीसगढ़ के बाहर भी, जब छत्तीसगढ़ के लोगन आपस में जुरियाथे। हमन चलत हन अब शशि जी के पास, शिकागो। शशि जी, छत्तीसगढ़ के जो व्यंजन हे, जैसे कि चीला, फरा अउ ठेठरी, खुरमी, ये सब के लुत्फ आप मन उठा पाथव कि नहीं वहाँ? हाँ, जरूर, कैसे नहीं। डेली जैसे खाना जैसे बचथे, जैसे चावल बचथे, त हमन ह मतलब अंगाकर रोटी, चीला, बल्कि मोर लइका मन ला बहुत पसंद हे चीला, मुठिया, एमन के फेवरेट आइटम्स में से हे। और जब भी हमन जैसे तीज त्योहार मनाथन, है ना, त ठेठरी खुरमी जरूर मनाथन। का होथे कि जैसे हमन इंडिया में मनात रहे ना अपन छत्तीसगढ़ में, त ओकर फीलिंग्स आथे। और इवन हमन हा होली तिहार में लास्ट टाइम में गुलगुल भजिया बनाए रहेन, बहुत अच्छा लगिस। त हमन बनाथन, थोड़ा सा टच में हाबन, हम हमेशा टच में ही हाबन, तभी इसलिए छत्तीसगढ़ी हमर अंदर जिंदा ही है। जी, बिल्कुल, जिंदा रखना भी चाहिए, काहे कि कोई कहीं भी पहुंच जाए, जहां से वो निकले हे, वो जगह ला, अपन जो माटी हे, अपन जो प्रदेश हे, वो ला बिल्कुल भूलना नहीं चाहिए। शशि जी, अपन छत्तीसगढ़ी गाना वगैरह सुनथव कि नहीं सुनव? हाँ, जरूर सुनथन। हम तो छत्तीसगढ़ी गाना सुन के ही बड़े हो हन, जैसे वो आमा पान के पतरी, वो अभी भी हमन के कार के यूएसबी ड्राइव में हाबे। ममता चंद्राकर के वो अरपा पैरी के धान, ये सब गाना अच्छा लगथे। और अभी लेटेस्ट में अभी वो मान कुरैशी है, जैसे वो मिठ मिठ लागे, और सुआ गाना भी एक है, तरी हरी नाना, जो ममता चंद्राकर गाए है, तो हमन सुनथन, बहुत अच्छा लगथे। जी। हिंदी गाना भी सुनथन, लेकिन छत्तीसगढ़ी भी है अभी। हाँ, तो चलो, आज मौका भी है, दस्तूर भी है, एक छत्तीसगढ़ी गाना हो जाए, चार लाइन। अरे, नहीं, नहीं। चलो, गाना, हाँ। बिल्कुल, लेकिन अच्छा लगही ना कि सात समुंदर पार भी लोगन छत्तीसगढ़ से कतना जुड़े हुए हे, पता चलही हमो मन ला कि सही मा बस बोले मा छत्तीसगढ़ी के मीठ मीठ बाली हे या फिर सही मा वैसना कुछ दिखाई पड़त हे। वो एक आथे, बस सुर तो बहुत खराब है, लेकिन सुना सकत हूँ। कोई बात नहीं, कोई बात नहीं। आमा पान के पतरी अउ करेला पान के दोना वो, झुपत झुपत आंव तैं मोर अंगना वो, झुपत झुपत आंव मैं तोर अंगना वो। बस इतना ही है। क्या बात है। तो शशि जी, ऐसे बोले जाथे कि जब आपस में जब महिला मन मिलथे तो अलग-अलग तरह के बात निकलथे, तो जो छत्तीसगढ़िया जो महिला मन हे, जो आप मन जब आपस में मिलथव तो का का बात करथव? आज पूरा जनता जानना चाहत हे। नहीं, हाँ, ये एक बहुत ही अच्छा है। हमन जब छत्तीसगढ़ के मिलथन ना, वाकई में हमर मन के गोठ से ही हमन जान जाथन, अच्छा, ये छत्तीसगढ़िया। जैसे, "अउ नोनी, का बनात हस ओ?" "अरे, आज तो मैं इड़हर के साग बना हूँ," है ना। यहाँ अमारी भाजी भी मिलथे, तो वही अमारी भाजी तो मोर स्पेशल है। मैं काकरो घर जाता हूँ तो अमारी भाजी लेके जाता हूँ। तो इस तरीके से शब्दों से ना हमन छत्तीसगढ़ी के बहुत मजा करथन। अच्छा, तो ये जो भाजी वगैरह है, ये उहाँ भी मिलथे का? हाँ, हम अमारी भाजी बनाथन, इड़हर बनाथन, और भाजी तो मिलथे। हाँ, साथ साथ कढ़ी, ये सब तो कॉमन है, कढ़ी बड़ी, डुबकी कढ़ी और सलगा बड़ा के कढ़ी, सब बनाथन। का बात है। तो कहे के मतलब, भले ही आप मन अतका दूर हो, लेकिन कहीं ना कहीं जुड़े हुए हो। पूरी तरीके से जुड़े हन। चलो, शशि जी, बहुत अच्छा लगिस हे आप मन से बात करके। पंकज जी अभी हमर कना जुड़े हुए हे। एक छोटे से ब्रेक के बेरा होए जाथे, ब्रेक के बाद फिर से लहुटबो और फिर से नाचा के जो सदस्य हे उनकर कना जाने के प्रयास करबो कि नाचा असल मा अभी अउ का का करत हे। सोना उगाए हमर भुइयां, सुख दुख के ये हमर खेवइया। माटी हे चंदन, भुइयां ला बंदन। खेत खलिहान हे हमर जहान। पबरित भुइयां हमर महान। हाड़ा तोड़ मेहनत करथन, जम्मो देश के कोठी भरथन। कभू नइ मानन हमन हार, हमरे ताय ये खेत खार। देखव खेत खार, आपके अपन चैनल न्यूज़ 36 मा। नॉर्थ अमेरिका छत्तीसगढ़ एसोसिएशन एहू दरी मनाही छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस। वर्चुअल ग्रांड कल्चरल इवेंट म शामिल होही राज्य के महामहिम राज्यपाल अनुसुईया उइके, संस्कृति मंत्री अमरजीत भगत अउ संगे संग होही सुआ, पंथी, ददरिया के धूम। राज्य के कलाकार मन दिही मनमोहक प्रस्तुति। त आवा, राज्य स्थापना दिवस ला धूमधाम ले मनाई। देखव जम्मो कार्यक्रम ला आपके अपन चैनल न्यूज़ 36 मा 2 नवंबर के संझा 6 बजे, रात 8 बजे अउ 10 बजे। सपोर्टिंग मीडिया पार्टनर न्यूज़ 36, छत्तीसगढ़ के आवाज। ब्रेक के बाद फिर से स्वागत हे आप मन के। अउ हमन बने हुए हन शत्रुघ्न जी अउ पंकज जी कना, यूएस से जेन जुड़े हे अउ कनाडा से जेन जुड़े हुए हे, फिर से उंखर कना चलथन। शत्रुघ्न जी, अगर ये जो बछर के जो होए थे कार्यक्रम, छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस, 20वां वर्षगांठ, ए दरी जो आप मन मनात हो वर्षगांठ, तो कौन तरह के कार्यक्रम रही, का ओखर रूपरेखा रही, कौन कौन एमा पार्टिसिपेट करत हे? तो ये जो छत्तीसगढ़ स्थापना दिवस, जेन ला हमन राज्योत्सव बोलथन, है ना, हर साल, तो इस साल हमन वर्चुअल इवेंट रखे हन और एमे बहुत सारा, मतलब, सांस्कृतिक प्रोग्राम के, मतलब, रही, साथ ही साथ, मतलब, छत्तीसगढ़ के बारे में हमन थोड़ा जानकारी देबो। और जो मेन एमे पार्टिसिपेशन के बात करबो, तो हमर छत्तीसगढ़ राज्य के जो राज्यपाल हैं, श्रीमती अनुसुईया उइके जी जो हैं, और हमारे जो पर्यटन मंत्री हैं, वो भाग लेही। साथ ही साथ, मतलब, जो इंडिया के जो कॉन्सुलर जनरल है कैलिफोर्निया के, वो इसमें, मतलब, पार्टिसिपेट करही। और हमर जो स्वास्थ्य मंत्री हैं, टीएस सिंहदेव जी, वो मन भी अपन छोटा सा वीडियो क्लिप के माध्यम से हमला बधाई मैसेज भेजिन हे। और यहाँ जो नेपरविल के जो मेयर हैं, वो भी ज्वाइन करही। साथ ही साथ जो, मतलब, हमर कवि श्री सुरेंद्र दुबे जी हैं और हमर फेमस कलाकार श्री अनुज शर्मा जी हैं, वो मन भी पार्टिसिपेट करही। और आरू साहू जो अभी फेमस नया कलाकार, जो बाल कलाकार हैं, वो भी, मतलब, अपन पार्टिसिपेशन करही। जो एमे की स्पीकर हैं, हमर नाचा के तरफ से हैं, हमर जो प्रेसिडेंट गणेश कर, फाउंडर दीपाली सरावगी और जो हमर जनरल सेक्रेटरी सोनल अग्रवाल हैं, वो मेन की स्पीकर रही हमर नाचा के तरफ से। बिल्कुल। और ये प्रोग्राम में बहुत ही, मतलब, भव्य रूप में बनाए गिस हे, अराउंड 3 घंटा से भी ज्यादा के है। काफी मेहनत करिन हमर नाचा के जो क्रिएटिव टीम है, ओमे, एमे बहुत ही, मतलब, नाचा के जो बहुत सारे चैप्टर्स हैं, ओकर जो बच्चा मन है, ओमन के, मतलब, बहुत सारा सांस्कृतिक प्रोग्राम है और साथ ही साथ सीनियर मन के भी सांस्कृतिक प्रोग्राम है। और इन बीच-बीच में जो हमन नाचा के मन जो प्रोग्राम करथन, जो भी सामाजिक कार्य करथन, ओकर बारे में भी हमन बताबो और छत्तीसगढ़ के जो पर्यटन के बारे में भी हमन एमे इस कार्यक्रम के माध्यम से, मतलब, राज्योत्सव में बताबो। का बात है, सुने में ही बड़ा सुग्घर लगत है कि छत्तीसगढ़ से अतका दूर ये जो कार्यक्रम है, उतना अच्छा तरीका से आप मन करत हो। बहुत बहुत बधाई है आप मन ला। शत्रुघ्न जी, एकर पीछे, मतलब, हमर जो क्रिएटिव टीम है, ओकर बहुत मेहनत है काफी, मतलब, जो वॉलंटियर टीम है, मतलब, मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ, जो इतना मेहनत करके लगभग एक महीना के ज्यादा समय से ओमन मेहनत करत हैं और इतना अच्छा एला बनाइन हे। जी बिल्कुल, वो मन बधाई के पात्र है। शत्रुघ्न जी, अभी के समय में अगर बात करे जाए तो अब आप मन जतका भी वहाँ पहुँचे हो, नाचा के जो आप मन सदस्य हो, एक तरह से देखे जाए तो वेल सेटल्ड कहे जाए, बहुत अच्छा तरीका से ईश्वर की कृपा से आप मन अब पहुंच चुके हो। तो अब आप मन के मन म का विचार आथे कि छत्तीसगढ़ के लिए का किए जाए, छत्तीसगढ़ के लोगन बर का किए जाए, का सोच आप मन के मन म हवय अभी? वैसे तो हमन बहुत सारा चीज सोचत हन, बट जैसे कि ये प्रोग्राम में पहले भी बताएन कि अभी जो हमन 2020 में स्टार्ट करे हन, वो हर जो स्टूडेंट मन के लिए स्टार्ट करे हन। छत्तीसगढ़ के जो ब्रिलियंट और जो मतलब गरीब तबका के जो स्टूडेंट हैं, हमन ओमन के लिए जो उड़ान कार्यक्रम स्टार्ट करे हन, ओकर माध्यम से हमन ओकर के पूरा फी ला मतलब बेयर करबो, इंजीनियरिंग कॉलेज के या मेडिकल के, या फिर कोई और दूसरा मतलब प्रोफेशनल कोर्स के भी हम सोच सकत हन, बेस्ड ऑन the आवेदन आही और हमर कमेटी जो भी डिसीजन लिही ओकर एप्लीकेशन के बारे में, तो और दूसरा जो प्रोफेशनल कोर्स है, ओला भी हमन कंसिडर कर सकत हन। आगे भविष्य में हमन और भी मतलब नया प्रोग्राम सोचो, अभी इमीडिएटली में तो दिमाग में ऐसा कुछ नहीं है, बट जैसे जैसे हमन के मतलब कुछ समस्या जो छत्तीसगढ़ के हमला सामने आही, ओकर बारे में कमेटी जो है नाचा के, ओमन सब डिसाइड करके कुछ नया प्रोग्राम जरूर करबो। जी। पंकज जी, आप मन से आत हौं मैं, नाचा जो है अभी के समय में देखे जाए तो सोशल मीडिया के माध्यम से भी ये बहुत जन तक फैल चुके है कि नाचा नाम के एक जो संगठन है, छत्तीसगढ़िया लोगन के संगठन है, जेन सात समुंदर पार विदेश में जेन रहइया है, तेन मन ला एकजुट करथे। अभी के समय में देखे जाए तो कहाँ-कहाँ तक एकर पहुँच हो चुके है? सो, नाचा जो है, शिकागो से चालू हुआ था, यूएस में। आज हम यूएस के 17 राज्यों में मौजूद हैं। उसके अलावा हम कनाडा में मौजूद हैं। कनाडा में काफ़ी छत्तीसगढ़ के लोग टोरंटो में रहते हैं, काफ़ी वैंकूवर में रहते हैं। इसके अलावा हमने सिंगापुर और ऑस्ट्रेलिया का चैप्टर चालू किया है इस साल। शत्रुघ्न भाई जो है वो नाचा इंटरनेशनल के को-फाउंडर हैं। काफ़ी मेहनत की है शत्रुघ्न भाई ने कि नाचा को नॉर्थ अमेरिका के बाहर ले जाके ऑस्ट्रेलिया, सिंगापुर, आगे भी हम डिफरेंट कंट्रीज में, यूरोपियन कंट्रीज में भी कुछ काम चल रहा है। सो, नाचा का जो विजन है, नॉर्थ अमेरिका से चालू हुआ था। हम नॉर्थ अमेरिका में एक छत्तीसगढ़िया एनआरआई लोगों की एक वाइब्रेंट कम्युनिटी बनाना चाहते थे, ताकि हम छत्तीसगढ़ी संस्कृति को प्रमोट करें। बट अब हम पूरी दुनिया में छत्तीसगढ़ी संस्कृति को प्रमोट करना चाहते हैं और नाचा काफी गर्व महसूस करता है इस बात पर कि नाचा एकलौता छत्तीसगढ़ का ऑर्गेनाइजेशन है जो अपना दृष्टिकोण लेके चल रहा है कि मुझे छत्तीसगढ़ के जो लोग जो बाहर बसे हुए हैं छत्तीसगढ़ के, उनके लिए कुछ करना है, उनको साथ जुटाना है, ताकि हम कुछ अच्छा अपने स्टेट के लिए कर पाएं। जी। तो प्रकाश भाई, जैसे नाचा शब्द ले भी हमन जानत हे कि नाचा मतलब हमन के एक डांस ला बोला जाता है छत्तीसगढ़ी में, है ना? जी। तो वो शब्द ला लेके हमन एसोसिएशन के नाम रखे हैं, तो मैं भुला गए रहे, लेकिन जैसे कि अभी जो राज्योत्सव है, जो प्रोग्राम हमन मनात हन, ओमे छत्तीसगढ़ के डांस मन भी इंक्लूडेड है, जैसे सुआ डांस है और पंथी डांस है और जो अपन अंबिकापुर के फेमस डांस कला है, वो मन भी मतलब कलाकार मन भी प्रस्तुति अपन दीन, छत्तीसगढ़ी कलाकार मन, और ओकर भी झलक आप मन ला राज्योत्सव में देखे बर मिलही। जी, बिल्कुल। कहे के मतलब सुआ, पंथी, ददरिया, सबो के धुन सुनाई दिही। और कोनो तरह के कोई कमी नहीं होय और बिल्कुल पता ही नहीं लगही कि सात समुंदर पार छत्तीसगढ़िया लोगन जो है वो आए हुए हैं। ऐसे लगही कि बस छत्तीसगढ़ उहें समा गए है। जी, पंकज जी, अब जाए के बेरा होए जात हे, लेकिन जात जात हमर जो दर्शक है, जो आप मन ला देखत हे, उनकर बर का कुछ संदेश होही आप मन के? मैं दर्शकों को संदेश दूंगा कि विगत वर्षों में जो लोगों ने नाचा को प्यार और नाचा का साथ दिया है, उसको बरकरार रखें। ये हमारा प्रोग्राम 2 नवंबर की सुबह 6:30 बजे से लेके 9:30 बजे तक आपके न्यूज़ चैनल पे भी लाइव होगा और इसके अलावा हम नाचा के फेसबुक पेज और नाचा के यूट्यूब चैनल पर भी लाइव करेंगे। तो लोग हमें यूट्यूब और फेसबुक के माध्यम से जुड़कर हमारा प्रोग्राम देख सकते हैं। और हम, हाँ, जैसा कि शत्रुघ्न भाई ने कहा कि नाचा की वॉलंटियर टीम ने काफ़ी मेहनत की है, काफ़ी प्रेम पूर्वक संजोया है विभिन्न कार्यक्रमों को, और मुझे पूरा विश्वास है कि लोग इसे पसंद करेंगे और बढ़ावा देंगे। साथ ही मैं संदेश देना चाहूँगा अपने छत्तीसगढ़ भाई बहनी मन ला कि आप छत्तीसगढ़ के हो, इस पे आप गर्व महसूस करो, छत्तीसगढ़ को बढ़ावा देने की कोशिश करो। मैं छत्तीसगढ़ को इतना मिस करता हूँ कि मैं कोसा पहन के बैठे हों। लाइक, तो छत्तीसगढ़ी होना भी एक गर्व की बात है। आप उसके बारे में गर्व महसूस करिए, बढ़ावा दीजिए, कोई भी माध्यम से बढ़ावा दीजिए। आप नाचा के माध्यम से बढ़ावा दीजिए। आप छत्तीसगढ़ में जो लोकल एनजीओज काम कर रहे हैं, नाचा ऐसे तीन एनजीओ को भी अवार्ड करेगा अपने फंक्शन में। लाइक, हमने नॉमिनेशंस मंगाए थे सारे एनजीओज से, और उनमें से तीन एनजीओ को नाचा अवार्ड करेगा। फिर ये सिलसिला चालू रहेगा हर साल। लाइक, हर साल हम एनजीओ को बढ़ावा देंगे, मदद करेंगे जो भी हमारे से हो पाती है। बिल्कुल, बहुत अच्छा प्रकाश, सोच ऐसा है लेके कि चलत हव आप मन। हाँ, बिल्कुल, मतलब, बिल्कुल एक ऐसा है कि मतलब इस साल छत्तीसगढ़ के लोगन मन जो मतलब राज्योत्सव ला मिस करत रहिन हे, ओला हमन ओकर कमी ला थोड़ा सा पूरी करे के कोशिश करत हन अपन ये वर्चुअल इवेंट के माध्यम से। अउ एकरे लिए तो आप मन ए दरी अउ ज्यादा बधाई के पात्र हो। शत्रुघ्न जी, आप मन के का संदेश होही जो दर्शक अभी हमन ला देखत हे? बिल्कुल, मैं छत्तीसगढ़ के सभी अपन भाई बहन मन ला ये निवेदन करना चाहत हूँ कि नाचा के जो ये जो इवेंट है, ओमे बिल्कुल फेसबुक के माध्यम से या यूट्यूब के माध्यम से या फिर जो आप मन ने मतलब लाइव प्रसारण करिहा, ओकर माध्यम से में जुड़े, एला देखें और हमन के जो इतना मेहनत करिन हमर टीम मन, नाचा के पूरा टीम हर, ओला बिल्कुल सफल बनाए में मदद करें। जी, तो ये रहिन हे नाचा के वाइस प्रेसिडेंट अउ संगे संग प्रेसिडेंट कनाडा चैप्टर के पंकज अग्रवाल जी। तो ये जो बातचीत रहिस हे, उम्मीद है कि ये बातचीत के जरिए आप मन ला पता चलिस होही कि नाचा आखिर है कौन सा संगठन और कौन तरह ले काम करथे। पंकज जी, शत्रुघ्न जी, आप मन के बहुत बहुत धन्यवाद, हमर संग जुड़े हो, हमर संग गोठ बात करे हो। धन्यवाद प्रकाश भाई, जय जोहार। और संगे संग जात जात एक अउ चीज मैं आप मन ला शुभकामना देना चाहत हूँ शत्रुघ्न जी, पंकज जी, कि यही तरह ले जो छत्तीसगढ़ के मान है ओला पूरा देश दुनिया में आप मन बगरात रहो और कहूँ भी रहो, बस छत्तीसगढ़ ला अइसने अपन दिल में रखो। बिल्कुल, छत्तीसगढ़ के भाषा, खान पान और जो रीति रिवाज है, ये मतलब बिल्कुल हमन बनाए रखे बर भी संगठन ला बनाएन समझ जाओ। तो बिल्कुल एला हमन आगे बढ़ा के सफल कोशिश करबो, ताकि हमर जो नेक्स्ट पीढ़ी है, वो हर उमन तक भी कुछ संदेश और जानकारी मिले ओमन ला। जी, तो हमर संग गोठ बात करे बर आप दोनों झन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद प्रकाश। धन्यवाद प्रकाश भाई। तो चलो, ये रहिन हे पंकज जी और शत्रुघ्न जी, एकर माध्यम ले पता चलिस हे कि जो नाचा संगठन है वो कौन तरह ले ए दरी राज्य स्थापना दिवस ला मनाए जाथे। आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।